एक बगीची के मायने एक महाराज हा और 6 घंटा नींद लेता और बाकी थाने बताऊं 18 घंटा माला फेरता और भगवान को नाम लेता, अता जोर का संत हा। जकां के कहवे कि कीर्ति कलंक जैसी, बड़ाई ने बिच्छुन जैसी, नागिनी सी नारी है, ऐसे संत मिले जासे विंदना हमारी है। जकां के बड़ाई तो बिच्छू के समान ही, कोई बड़ाई करतो नी बीकी जणा बिच्छू का सा डंक लागता बीके। कीर्ति करतो जणा बो सोचतो कि आपण पर कलंक लगा रिया है, आपणी कीर्ति कोनी। आजकल आळा तो कीर्ति की जरूरत है? बाबा जी के 100 ढोलियां गेल गेल ही चाले, बाट कोई झोळा मूं ई काढे है दूध ताणी। क्यूं बीं में 1.25 किलो मावे तो आपां मकड़ावां जको तो घी हुवे। हाँ, अब प्रेमी सज्जनों कहवे, बे बाबा जी 18 घंटा माळा फेरता अर आपका भगवान में लीन रहता। अब एक गांव में कोई टाबर हो, बोल्यो कि ओ गुरुजी का चेला बणस्यां, पूछेड़ा संत है। गुरुजी ने जार बोल्यो, गुरुजी ज्ञान द्यो। जणा बोल्यो, बेटा टाइम आबा दे, देस्यां। बोल्यो, ज्ञान या कोई आळियां में थोड़ी पड़्यो है जको तने उठार दे दूं, टाइम है देस्यां। अब वो चेलो कोई बात कोनी, 5-4 दिन और गुरुजी की सेवा में लाग रियो और 6-7 दिन यार और गुरुजी कन तो वो बोल्यो, गुरुजी ज्ञान द्यो। अरे बोल्यो, देस्यां यार, ठमज्या, यां काई पूछे है इतनी जल्दी, टाइम आसी ना मैं मते दे देसूं। ठीक। अभी गांव में एक विधवा लुगाई, जकी को मोट्यार मरगो। प्रेमी सज्जनों, बा सोच्यो, आपां भी भगवान की भक्ति में लीन हो जावां। इस संसार के मायने खांडा की धार है। प्रेमी सज्जनों, बा भी बगीची के मायने जावे, ठाकुर जी की सेवा करे और धूणो बुहार आवे बाबा जी आळो और घंटा खांड ने पाछी आ जाया करे। अब बाबा जी के काई एक बिलाई आयगी बगीची में। बिलाई आयगी जणा बाबा जी ने काई बात थोड़ी फूटरी लागी। फूटरी लागी जणा बाबा जी जको दूध पीता बीं मूं अतोक दूध छोड़ण लागा बी बिलाई ने। अब आ बिलाई बी दूध की उडीक में काई कर्यो, बी बगीची में हिलगी। अब आ विधवा काई कर्यो, एक दिन बाबा जी ने कह री है, बोल्यो, बाबा जी, थाने तो कोई मांगता ने लेणू पड़े दूधड़ियो, एक गाय लियाओ, दूध देस्यूं मैं, चरा देस्यूं मैं, तातो मैं कर देऊं, बिल्लो देऊं मैं, तो थाके तो दूध को पड़्यो हाथ आबो करे रे, थांकाळी मिनकड़ी कई जचबो करे काम। बाबा जी के कमी तो कां की हुवे कोनी। बाबा जी दियो ऑर्डर चेलां ने, बोल्यो, कोई बात कोनी, एक गाय लियो। जणा देसी नागौरी गाय ले आया। अभी गाय के 6 किलो दूध, बा विधवा के तो घंटो खांड आती बी बगीचे में। अभी गाय का चक्करां के मांय थाने बताऊं, पहले तो घास ले आवे जणा 2 घंटा बीं में लागे, पछे बीने दूवे, पछे तातो करे। बाबा जी ठमो ना, के तो बतलायो क्यों थे मने बीच में? नहीं, सुणो पहले एक बार यां। नहीं, देखो, बात को काई भाव है, भजन और भोजन को भाव है। अरे मैं थाने कोनी, एक बजबा ई कोनी दिया, पहली दिखा दे ये आप वाळो काम। एक कट्ठा बजबा दे हाल है, ए पहली दिखासी के हाँ मैं भाई हाँ। तो प्रेमी सज्जनों कहवे, अब बी लुगाई को, बी विधवा को काई हो, पूरो पूरो दिन बी बगीची में बीते लागो, जणा गांव में नुगरां की कमी कोनी हुवे। गांव का दो चार आदमी मन में विचार कर्यो के ओ बाबा जी तो माड़ो है। आ लुगाई सारो सारो दिन ई बगीची में रहे। बे पड़्या किड़कार पांच चार जो बाबा जी ने कूट लियो। कूट लियो जणा गांव भेळो होगो, भाई बाबा जी तो सांतरो, इने कियां कूट्यो? बोल्यो, इयां वाणी कूट्यो। बोले, आ लुगाई सारो सारो दिन अठे काई करे रिया, कर करार बाबा जी को ब्याव करवा दियो जी बीं ऊं। अब बाबा जी को ब्याव करवायो जको बाबा जी पज्यो बी ग्यार के मायने, जो कणा तो छोरां के पाटी, कणा छठी की किताबां, कणा सातवीं की किताबां, यां कर पांच चार छोरा होगा। अर बो भजन तो भूलीजगो अर बा माळा खूंटी में टकगी। अब बो चेलो कहे, बोले, गुरुजी ज्ञान दो ने। जणा बाबा जी कने गेडियो पड़्यो, तो उठार दो ही मंगरा के माय मेल दी। बोले, ज्ञान ओ ये बिलाई मत पाळ लीजे, बिलाई भूल री मत पाळ लीजे। बोले, मैं बिलाई नहीं पाळतो तो आज मेरा ए ढंग कोनी होता। क्यों के बा माळा माळी खूंटी में टकगी। तो साधु के लुगाई के कोई काम हुवे ही कोनी है। तो कहवे, साधु होकर तिरिया राखे वो साधु तपधारी क्या, अरे तिरिया होकर गला काटती वो पतिव्रता नारी क्या।